दिल पर हमारा तीर चला के जाल पिया के सामर तोहरा से ना प्यार करी लेकिन के खालो सोनू हमरा पे भरोसा काहे नहीं खे सोनुआ के माई मोटकी ओकरा पसंद बाटे पेप्सी के ढक्कन बा गोल गोल हमरा से प्यारी बात बोल पनिया में क्या कर रहा तू रे? अरे खोज रहा है वो चीज। क्या है पनिया में? लकड़ी और घास और मछली और डोड़वा सांप और तो हर बाप। ए बंगाल वाली माल चीज लूट जाई हो, ए बंगाल वाली माल चीज लूट जाई हो। दादा कमर हिलै बुट्रोली टूट जाई हो, दादा रात भरा पूरा में धाके हमारा के समा छाइले बाहर रे जाता रू नहीं हर ना बोली हई यार से भाता देना अब नहीं खेलब तोहसे काहे हो हम कुछ काहे हो कदेव जवाब जब हतार हमर पूछी कदेव जवाब जब हतार हमर पूछी हतार वाला बात कैसे आ गइला रे बताओ ना हमर शादी के दिन उतरा गइल रे बड़ धोखा कइली हमर शादी के दिन उतरा गइल रे अब देहब न कांड बटा गइल रे हमर शादी के दिन उतरा गइल रे मिले ना आइब दिन रोपा गइल रे तोहर बात सुनी मन घबरा गइल रे कैसे अचके में दिन धरा गइल रे ससुरा में आके रोवतानी आवेला याद बड़ी प्यार के। अरे बड़ी खुश हो, क्या बात है डार्लिंग? तोहरा के देखिया गरा जाइले चुमले बेला उठे में पगला जाइले पूरा गांव हमें पता मुझको उधार दे दे और बदले में यूपी बिहार ले ले, और बदले में यूपी बिहार ले ले। मैडम जी, अगर आपको एक दिन के लिए प्रधानमंत्री बना दी जाए तो आप क्या क्या करेंगे? मैं तो बहुत खुश हो जाऊंगी। हर एक लड़के को एक गर्लफ्रेंड दिलवाऊंगी, चाहे क्यों ना माल चले। তুমি যে খুলে